भैया हर बहनियर हाथ जोड़ प्रणाम। हमारे यहाँ के एक कलाकार बहुत फेमस हैं, हमारी छोट बहन हैं रोली जौनपुरिया। तो उनके ऊपर हम गाना बहुत पहले लिखे रहे। अब आदर्श से पूछे भी रहे तो कहन गाय दी है, तो कहना हमारा नायरा भैया हम बना बात सुना दिए थे। अच्छा लगे लाइक कमेंट शेयर कर जाए। डर लागे न ओके बम गोली से, डर लागे न ओके बम गोली से, जे करे बियाहवा रोली से, जे करे बियाहवा रोली से। तोप के गोला जैसन रोली के गाल बा, रोली के गाल बा हो रोली के गाल बा। चलत के गिरी जाई ऐसन उनकर चाल बा, ऐसन उनकर चाल बा हो ऐसन उनकर चाल बा। तोप के गोला जैसन रोली के गाल बा, चलत के गिरी जाई ऐसन उनकर चाल बा। दिल जीती लई है अवधि बोली से, जे करे बियाहवा रोली से, जे करे बियाहवा रोली से। देखे में लागेली एकदम फुलौरी, एकदम फुलौरी हो एकदम फुलौरी। जौनपुर के नाम रोशन कैले बा छौरी, कैले बा छौरी हो कैले बा छौरी। देखे में एकदम लागई फुलौरी, जौनपुर के नाम रोशन कैले बा छौरी। घर सजी अवधि भाषा के रंगोली से, जे करे बियाहवा रोली से, जे करे बियाहवा रोली से। जय हिंद, जय उत्तर प्रदेश।